हमर दुनु हई सेव पति देव खाती बाबती। का गुड़िया रानी तहार दोनों सेव पति देव खाती बा तो देखिए कोनो काट के भाग न जाओ। हवा ना लगा दी राजा, हवा ना लगा दी ढोड़िया में कजरवा हो, ना लगा दी ढोरिया में कजरवा हो। तो ये गुड़िया रानी देखिए ढोरिया में लगाते लगाते कहीं नीचे में जान तारा लगा दे। दोस्तों हमारा रात में शूटिंग होते होते हम लोग का तबीयत खराब। हे गुड़िया रानी रात के शूटिंग करता रे कि रात के दबवा दबवा के बीए बना। ए कैमरामैन हटावा बही चोदो के दोसर लगावा गाना। तोरा 6 महीना नहायला हो जाई अब बकवा से खानी देह मोही तोरा में सब रंडी जब तोरा छाका लागता तो तनी एक दिन सूत के ओकरा लगे देख ना 9 महीना के तोरा के छुट्टी कर देलक तो कही बाक रंडी मजबूर काहे बारिश इतना तो बोका छूटा चढ़ाता रंग सब ओकनी से मिल के तो देख।